नमस्कार, हरिओम, जय महादेव जी री। आप सब मेहमानों रो एसपीजी मारवाड़ी यूट्यूब चैनल माथे घणे मोनू स्वागत है। दोस्तों, आज आपने एक बहुत ही बढ़िया न्याय री बात सुणावां। आज री अपनी बात है, एक दासी राजकुमारी ने मार और उण राजकुमारी रे पति रे हाथे खुद ब्याव कर लियो। जिण टाइम रे मो राजकुमारी री बारात खेड़े रे मो आई तो दासी कपट कियो और राजकुमारी ने मार और उणी जगह आप खुद ब्याव कर लियो। और भले मिनख कह्यो है कि दगा किसी का सगा नहीं, कर देख लो मेरे भाई। ओ दगो है किणो ही सगो नहीं है। आप किणी दूसरे रे हाथे अगर दगो करो तो आप जाणो गोडो उणो खोदो तो कड़िया उणा पाटो। तो आ जकी सच्चाई एक दिन पासी हमें कीकर आई, क्योंकि जका गुण उण राजकुमारी रे मो हा, वे गुण उण दासी रे मो बिल्कुल भी नहीं हा। एक दिन वा सच्चाई सामे आई और वो न्याय होयो। तो आप इण बात ने बड़े प्रेम रे हाथे पूरी श्रवण करजो और चैनल माथे आप पहली बार पधार्या हो तो चैनल ने सब्सक्राइब कर लीजो और हाथे हाथे घंटी रो बटन दबा और ऑल माथे सेट कर दीजो। देखो, कोई एक नगरी रे मो राजा राज्य करता, तो राजा रे आगे जको कई दीवान, कई संतरी, मंत्री, हाली, बालदी, कोमदार, दास, दासियों, कोई बात री कई कमी नहीं, सब स्थान भर्योड़ा हा। अब राजा रे एक राजकुमार हा, राजकुमार कई एक घोड़ा खिलावण ने जावता नी, जणो सेनापति रे लड़को न, दीवान रे लड़को न, मतलब जका भी मेन मेन मुख्य मंत्री हा, उण मंत्रियों रा, उण दीवाना रा जका लड़का हा वां रे हाथे घूमण ने जावता। और राजकुमार री फौज ही वा ईज। अब राजकुमार बां रे हाथे घोड़ा खिलावणे वास्ते जावे, घूमे फिरे, एन सोम वेन वे पासा आ जावे। अब राजकुमार रे जका साथी हा नी, ज्यों ज्यों वांरी उम्र ब्याव जोगी हुई, 20, 21, 22, 23, 24, 25, 26 साल रा होया, ज्यों ज्यों वांरा ब्याव होण लगा। अब राजकुमार री उम्र 22-23 साल वेगी और राजकुमार रे मन रे मोई भावना आई कि मैं भी अबे जको ब्याव करूं, पर मैं तो एक राजा रो राजकुमार हूं, ए सामान्य मिनख है और ये तो सगाई दावे जटी हो जावे, पर मैं तो राजा रो राजकुमार हूं, म्हारे तो अच्छो ठिकाणे री लड़की लावणी है। होमलो ई कोई राजा है नी, मोटे प्रांत रो कोई धणी होणो चाहिए। उठूं मैं राजकुमारी लाऊं, दावे जटी ब्याव मैं करूं कोनी। अब राजकुमार रे मन रे मो एड़ी भावना आई, राजकुमार एक समय महलां रे मो सूता वे और रात रे मो राजकुमार ने एक सपनो आवे और उण सपने रे मो राजकुमार कऊं देखे, एक राजकुमारी यानी एक स्त्री वा नदी रे मो स्नान करे। स्नान करन वा ज्यों ही बारे आवे नी, धरती रे माथे उणरा खोज मंडे, उणरा पगों रा निशान मंडे, जणो उण निशानों रे माथे कुंकू, यानी लाल कलर रो निशान मंडे, कुंकू रा पगलिया मंडे। और वा लड़की सीधी आपरे जको महलों में जाती रही। अब एक दिन तो राजकुमार ने सपनो आयो, जणो राजकुमार ने यूं लागो कि आपे ब्याव री दिन भर बातों करों, जणो रात रा मन में रेवड़ी कोई बात आपणे याद आई है और रात रा सपने में आपे देखी। पर आपे ब्याव करो तो कोई अच्छी लड़की रे हाथे ही करो। दूसरे दिन भळे वो ही सपनो आयो, यानी राजकुमारी आई और नदी रे जल रे मो स्नान कियो है। स्नान करन वा जको बारे निकले नी, उण समय रे मो जका उणरा पैरां रा निशान मंडे, उण जगह आप जाणो कुंकू रा निशान। कुंकू भरे राजकुमार देख्यो रे, काले सपनो आयो जणो तो समझ लो भाई आपणे यूं कोई जाळ आयो है। आज भळे सपनो आयो जणो इणरो मतलब एड़ी कोई न कोई धरती रे माथे राजकुमारी है। जणो बा स्नान करन बारे आवे जणो कुंकू रा पगलिया मंडे। है तो कोई बहुत बड़ी रहस्यमयी राजकुमारी, पर आपे तो इण बात हूं अणजाण हों, एन इण राजकुमारी ने खोजणे में आपे जको बिल्कुल असमर्थ हो। पर कहे नी, कोशिश करन अगर कोई हार जावे तो वो हारोड़ो नी बधे, लेकिन जो कोशिश ही नी करे, वाकई में हकीकत हारोड़ो तो वो ही बध्या करे, क्योंकि उन तो कोशिश करी नी, वो तो पहला ही हार गयो। कोशिश करन हारे वो हारियोड़ो नी, वो तो कोशिश भी करी और फेर भी कोशिश कर ले। अब राजकुमार आप जाणो मन रे में उदास रहवण लगा। महीने में 4-5 दिन तो वो ही सपनो आवे। अब राजकुमार मन ही मन विचार कियो, मन रे मों ठान ली, अपने ब्याव करणो वे तो उणी राजकुमारी रे हाथे ब्याव करणो, जकी स्नान करन बारे आवे और कुंकू रा पगलिया मंडे। कोई अद्भुत कन्या है, वा कन्या अगर आपां ने मिल जावे तो आपणो ओ जीवन सार्थक बन जावे, आपे धन्य हो जावां। अब राजकुमार यूं मन रे मों विचार करे न होळे होळे राजकुमार उदास रहवण ढूका। अड़ने जको राजा ही बैठो बैठो मतो उपायो। अबे जको म्हारी अवस्था ही खासी वेगी और राजपाट अब युवराज ने सौंपणो चाहिए। तो राजा री राणी कह्यो, महाराज, युवराज ने राजपाट तो सौंपणो चाहिए, पण युवराज रे बारे में थे कईं होस्यो? कईं होसणो? अरे अपणो राजकुमार माल मोटियार होया है, परणावणो है, कोई अच्छे ठिकाणे री राजकुमारी वे तो लावणी है। राजा कह्यो, हाँ महाराणी, आ तो बात सही है। मैं हमके तो विचार को कियो, मने विचार करणो चाहिए। पण खैर, अपणे राजकुमार रे वास्ते कोई धरती रे माथे तोटो थोड़ी है। खूब राजा है, खूब राजा री राजकुमारियों है। उठे जाओ तो हम थोरन टाबर देई, बाकी रो थे कोई बात रो होस मत करो। हुआ तो ठीक है। अबे जको मां रो जीव रियो कोनी, राजकुमार ने बात बताई। कह्यो, राजकुमार, आपरे पिताजी ने मैं बात करी है और आपरे पिताजी आपरे वास्ते सगाई सगपण करने वास्ते जावे। कोई अच्छे घराणे री राजकुमारी है तो आपरे वास्ते लाओ। उण राजकुमार कह्यो, नहीं, मैं ब्याव करूं कोनी। अरे बेटा, ब्याव नी करे तो ओ राजपाट कुण संभाली, कुण थारी सेवा करे, सेवा करी प्रजा? राजपाट संभालूं मैं, पर ब्याव नी करूं। ब्याव तो करणो पड़ी। अब राजकुमार भानु प्रताप री माँ ही, उण कह्यो, बेटा, थू ब्याव नी करी तो म्हारे मन में ही रह जाई बींदणी देखणी, और पोता पोतियों ने रमावणा म्हारे मन में रह जाई, म्हारो सपनो थने पूरो करणो पड़ी। है, थारे ब्याव नी करणो तो बा बात अलग है, पण म्हारे कहणे थने वो काम करणो पड़ी, ब्याव करणो पड़ी। जद उणे जको माँ ने कह्यो, माँ, ब्याव तो मैं करूँ, पर मने एक सपनो आयो, सपने में एक अद्भुत कन्या देखी, उण कन्या रे हाथे मैं ब्याव करूँ, बीजे रे हाथे मैं ब्याव करूँ कोनी। कह्यो, बेटा, अद्भुत कन्या थे केड़ी देखी? कह्यो, माँ, अद्भुत कन्या मैं एड़ी देखी, जकी कन्या आप जाणो स्नान करने वास्ते उण सरोवर रे मों बड़े, वा हिनोन करन बारे आवे जण उणरा खोज मंडे, जका कुंकू रा पगलिया मंडे। उणी कन्या रे हाथे ब्याव म्हारो कराओ तो मैं ब्याव करूं, नी तो दूसरी कन्या रे हाथे म्हारो ब्याव को आज करणो अन को काल करणो, चाहे कुछ भी हो जावे, मैं बीजी कन्या रे हाथे ब्याव करूं आप नी, और ब्याव करूं तो उणी ज राजकुमारी हाथे। तो बेटा, एड़ी थारे भाळ में वे, थू जा करन आ उरो ब्याव। कह्यो, उणने तो खोज करणी पड़ी। अपणे अठे घणा ही संतरी मंत्री है, कई है, जको वे वने भेजो, इण राजकुमारी रो पतो लगावे। तो राणी जान राजा ने बात करी, कह्यो, राजकुमार भानु तो ब्याव अपणे टाबर देखो जके हाथे करे को। तो वोने सपने रे मों कोई राजकुमारी आई, हिनोन कर्यो, बाद में कुंकू रा पगलिया मंडे, उणरे हाथे वो ब्याव करी। राजा कह्यो, अरे सपने रे मों आई, सपने री बातों कोई हासी वे? पड़े वाला पंपाल है, एन रात रा कई सपना आवे, यूं तो मने कई सपना आवे, मैं सपना कदी पूरा करने में सक्षम नी हुयो, सपना पूरा वे कोनी। पर पतिदेव, राजकुमार तो मोने कोनी, ए नी मोने जणा मूं उणरो करूं कऊं? इण वास्ते थोने उण राजकुमारी खोजणे रे वास्ते अठूं आदमी भेजणा पड़ी। तो राजा ही मजबूर होन कईं कर सके, नी मोने राजकुमार तो। राजा आपरा दो तीन आदमी भेज्या, जाओ एन अठे नेड़ी नेड़ी फेर रे मों थे कोई रजवाड़ो छोड़जो मती। जाओ और पतो लगाओ, जकी कन्या सनोन करन बारे आवे, उणरे बाद रे मों जका पांवां रा निशान मंडे, खोज मंडे, वे जो कूंकू रा पगलिया मंडे। थाने जाओ पतो लगाओ, और पतो लगान आपूं वे तो हगपण करन ई आजो, जे आपूं हगपण नी वे थे मने पतो बता दीजो, मैं खुद जान सगाई कर लेऊं। राजकुमार ने परणावणो पड़े। अब राजा रा आदमी रवाना होया है, एक प्रांत हूँ दूसरे प्रांत, दूसरे हूँ तीसरे प्रांत, फिरता, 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 फिरता। आप जाणो 100-100 कोस री भोरे में तो फिर गया, पर एड़ा हमासार कठे हुणिया ही नी कि राजकुमारी हनोन करन बारे आवे, अन उणे जो कूंकू रा पगलिया मंडे। वे जेड़ी वांरे में अकल ही, जाण ही, उण तरीके हूँ हर चीज रो तपास करी, पूछा तासो कर्यो, पर के एड़ी तो कोई अद्भुत कन्या म्हे अठे देखी। सब जको महीना 2 महीना पासा आया। आन राजा ने कह्यो, महाराज, मैं तो कोई रिजल्ट नी लेन आया हूँ, क्योंकि जो राजकुमार केवे कि जकी कन्या सनोन करन बारे आवे न कूंकू रा पगलिया मंडे, एड़ी अद्भुत कन्या तो मोने न कठे नेड़ी फेर में मिली कोनी। जणो राजा राजकुमार ने बुलान कह्यो, कुमार भानु, एड़ी कन्या तो मोने कठे मिली है कोनी, अपणा जिता आदमी बे दर दर री ठोकरों खान आया, भटकन पासा आया। एड़ी कोई कन्या मिली है कोनी, तू म्हारो कहणो मान ले, मैं जठे जो थारो हगपण करूं, परणाऊं उठे तो परणी जा। कह्यो, पिताजी, तो उणी खोज रे में मैं जाऊं? हाँ, तो आप जाओ, आपने अगर खोज करने में मिल जावे तो ठीक बात है, और नी मिले तो पछे मैं थारो है जको हगपण कर देऊं। ठीक है पिताजी, पहला मैं इण बात रो प्रयास करूं। इयों करन भानु प्रताप आपरो है जको घोड़ो लियो, घोड़ो लेन रवाना होण ढूका न भानु रा मित्र जका बोलिया, कुमार, म्हे ही आपरे हाथे हालों। नहीं, इणमें हाथे हालण री जरूरत नी है, क्योंकि थे तो हैंग फिरन आया रा। अब तो फिरणो रियो म्हारे, मैं फिरूं जणो म्हारे मन री इच्छा पूरी हो जाई, म्हारा करम होया, अन लेख होया उण राजकुमारी हाथे ब्याव करणे रा तो मैं कर देऊं ब्याव, जे म्हारा लेख ही नी होया तो पछे बात पूरी हुई। ठीक है सा, तो आप जाओ। अब राजकुमार भानु प्रताप चढ़ घोड़े उठूं रवाना होया। अन घोड़ो दौड़ायो है, दौड़तो, दौड़तो, दौड़तो आपरी नगरी छोड़ी, दूसरी नगरी छोड़ी, तीसरी नगरी छोड़ी। अन घोड़ो थाको, राजकुमार देख्यो भाई, फूंकारो खणाओ घोड़े ने, वही जीव है। अपणे कोई एक दिन रो मार्ग तो है कोनी, कोई मार्ग रो ऐलान तो है कोनी कि भाई फलाणी जगह जाणो है। अपणे तो जिण दिन राजकुमारी रो पतो लागो, उण दिन पासा आओ, नी जेड़े तो पतो नी लागे, जेड़े तक तो आपे पासा आओ कोनी सा, कुछ भी हो जाए तो ही। भगवान रे भरोसे रवाना होया, यूं कोई पासो थोड़ी आईजे। अब राजकुमार एक सरोवर रे किनारे ठहरिया है, अन घोड़े ने जको साइड रे मो छोड़ियो है खुलो, ए घोड़ो है जको फिरन आपरे घास चरे, अन कायो होई जणो कने आन बैठ जाए। राजकुमार आपरो घोड़ो हूनो छोड़ राजकुमार ने, वो घोड़ो थोड़ो ही जावे। हुआ भाई अठीने राजकुमार सरोवर माथे पाणी पीवण ने गया, जेड़े जको सरोवर रे मो पाणी रो कोई हबोळो लागो। हबोळे हूँ एक मछली बारे आन पड़ी जको उण पासो उण सरोवर रे मो जाईजे नी। अब राजकुमार नेड़ा गया न ऊपर है जको एक बुगलो बैठो जको मछली रे हमें बढ़ रियो। राजकुमार दौड़न गया के बुगलो उड़ गयो और मछली मिनख री आवाज में बोली। कह्यो, हे महापुरुष, आज थूं जित्ती म्हारे माथे कृपा वे इत्ती कर दो, क्योंकि आज म्हारे सहायता री बहुत बड़ी जरूरत है। अन जिण दिन थोरे कदी सहायता सहीजे और सहायता री जरूरत पड़े, उण दिन मने याद करजो। मैं वो ही जेड़ी मैं सहायता करूँ, पण आज म्हारे सहायता री बहुत बड़ी जरूरत है, क्योंकि पाणी रे हबोळे हूँ मैं अण पाणी हूँ बारे आ गई। अब मने पासी पाणी रे मो छोड़ दो, तो मैं जको म्हारे दूसरी मछलियों बारे हाथे मैं पाणी रे मो रळ जाऊं। राजकुमार ने मन रे मो दया आई, जीव है। अब देखो, दुनिया रे मो कई प्रकार रा मिनख है, कई तो मछलियों ने खावे अन कई मछलियों ने सुगो दे, हैं? कई मछलियों ने खावे अन कई मछलियों ने सुगो दे, हैंग एक प्रकार रा मिनख नहीं है। राजकुमार रे मन रे मो दया ही, अच्छी भावना ही। उण मछली ने लेन पाणी रे मो छोड़ी, मछली के जिण दिन काम पड़ जावे म्हारो, अन पाणी रे मो बड़ने रो कदी काम पड़ जावे, थे उण काम ने कर नी सको तो मने याद कर दीजो, पाणी रे मो संभोकी लगा, मैं उण जगह ही प्रगट हो जाऊं। जरा राजकुमार भानु प्रताप ने ठा पड़्यो, मछली कोई आप जाणो बहुत बड़ी देवी रो अवतार है कोई। अन जकी मिनख रे आवाज हूँ बात भी कर सके तो बा अपनी सहायता भी कर सके। अबे जको भानु प्रताप ले जगदम्बा रो नाम अन आप जणो उठे जको ले घोड़ो फुंकारो खान भळे रवाना हुया। बेवतो, बेवतो, बेवतो आगे जको बुआ जावे। आगे बुआ जावे, तालर आई। तालर रे मो एक बहुत बड़ो कीड़ी नगरो। बहुत बड़ो कीड़ी नगरो। उण जगह कहूँ एक है जको गिरजों रो है जको झुंड उतरियो। गिरजों रो झुंड उतरियो, वे गिरजों हौळे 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 कीड़ी नगरियों में बड़न ढूकी। अन अड़ने जको वे अड़ने राजकुमारी भानु प्रताप उण कीड़ी नगरी रे कने गया। एक कीड़ी नगरी रे मो एक कीड़ी रे जको हौळे हौळे आवाज आवण ढूकी। और धीमे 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 उणे जको एक स्त्री रो रूप धारण कियो। रूप धारण करन राजकुमार ने प्रणाम किया। राजकुमार ने प्रणाम करन कहे, राजकुमार, आज है जको थूं मारे माथे इसान वे, जको इसान थे कर दो, क्योंकि आज मोरे सहायता री आपने जरूरत है। कीकर? कीकर को देखो गिरजों रो झुंड उतरियो है और हौळे हौळे अड़े कीड़ी नगरी रे माथे आई, अन गर्मी रे हिसाब हूँ मारा जको अंडा है बे हैंग बारे लावड़ा है। अन बे गिरजों आई जणो धीमे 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 सुग सुगन मोर कीड़ियों रो पापो काट दे। अब मारे इण कीड़ियों रे में सब हूँ मैं मुख्य हूँ, अन आप हूँ प्रार्थना करूँ, आप हूँ ईसान वे तो मारे माथे वो ईसान करो। जणो वण राजकुमार भानु प्रताप कहूँ कीनो, कोई है जको सूखा खरना पड़िया हा, झाटियों पड़ी, लान जो कीड़ी नगरी रे माथे नोकी, अन उण गिरजों ने उठूं है जको उड़ा दी। अन उण देवी कह्यो, ए राजकुमार, कदई मोरो काम पड़ जावे, मो बीजो तो मोटो काम नी वे, मोरे मो इतनी ताकत है, मैं रात भर कोठी ने खाली कर दो अन कोठी ने पासी भरी दो, आ मोरे में ताकत है। यानी यूं तो मनख ही कोठी ने भर दे अन खाली भी कर दे धोन री, मगर आप जाणो अगर अनाज बिखरियोड़ो वे, छोटा छोटा कण मिट्टी रे मो मिलियोड़ा वे, तो बे मिनख हूँ भेळा को वे, वे कीड़ियों कर ले। वारे कई है, आप जाणो करामात है बोरे कने। वे छोटी वे साइज में अनाज रो कण है जको छोटो वे, एक एक कण भेळो कर, अन बे आप जाणो भेळो करने जको इकट्ठो कर दे। तो राजकुमार कह्यो, कदी काम पड़्यो तो मैं आपने जरूर बुलाऊं। अब यूं आगे आगे रवाने होण ढूका, बेवतो बेवतो तावड़ो तपड़ो, तावड़ो तपड़ो अने एक जको बरगद रो वृक्ष हो, वृक्ष रे हेठे जा घोड़े ने छोड़्यो। अन आप है जको हरोती है, आपरे कोई कने सादर घी दे परी आराम हुता। मन रे मो विचार करे, घरूं तेवड़ निकलिया कि कुंकू रा पगलिया मंडे जकी राजकुमारी ने परणीजों। अजे तो कई नगरों में गया हूँ, कणी इण बात रो पतो ही लगायो कोनी। अन मिनखों ने तो ठा ही कोनी के एड़ी राजकुमारी वे है। आपणे सपनो आयो जणो लागे आपरो सपनो है जको सासो होई, आपणो सपनो कोई झूठो तो वे है कोनी। पण खैर, आपे जावां जणो आपणे ठा पड़े। वो यूं बरगद रे झाड़ के नीचे हूतो हूतो विचार करे जड़े उणी झाड़ के माथे एक आप जाणो तोते रा बच्चा हा। अन उणी झाड़ के माथे एक बाज उतरियो। बाज उतरियो उण टेम रे मो बे तोतो रो माळो देख्यो, छूवटे रो। अन बाज उण माळे रे माथे आन बच्चों ने खावण ढूको अन जड़े जको राजकुमार भानु प्रताप री नजर पड़ गई। अन भानु प्रताप झट दे तो वड़ले रे माथे जको एक कोई तणबो फेंक्यो अन वो होळावो है जको बाज उड़ियो। उड़ियो अन उण सूवटे रे बच्चों रो है जको प्राण बस गयो। अन सूवटे रा बच्चा बोला बोला उण माळे रे मो बैठा, अड़ने जको सूवटो आधे घंटे उठ आयो सुण ले। उण समय रो बच्चों कह्यो, आज तो मारा प्राण तो हाई गया। क्यों? क्योंकि एक अपणो है जको दुश्मन शिकारी बाज आयो उठे। अन बाज जको मने खा जाता, नीचे आदमी हूतो है नी, इणे जको मारा प्राण बसाया है। हमें इणे पहला तो आप धन्यवाद दो, अन पसे जको मैं सूण करो, नी तो अणी मैं सूण को आज करो, अन को काल करो, चाहे कुछ भी हो जाए। तो सूवटे कह्यो, भाई, मारे बच्चों रा प्राण बसाया है, तो मैं उण मिनख ने धन्यवाद तो जरूर देऊं। अन उठ जा सूवटे जको हेलो कियो, हेलो करन कह्यो, भाई, हे महापुरुष, आप मारे माथे बहुत बड़ो एहसान कियो है, अन मारे जको बच्चों रा आप प्राण बसाया है, इण वास्ते मैं आपने बहुत बहुत धन्यवाद दूं। और धन्यवाद रे हाथे हाथे ही कदी काम पड़ जावे, तो मने याद जरूर कर लीजो, क्योंकि जिंदगी रे मों जिणो काम निकालणो है, मैं वसन दे दियो तो वो वसन मैं पूरो कियो, एन थोरो काम मैं कर लेऊं। अच्छा यूं? के हाँ सा, वो काम मैं कर लेऊं, क्योंकि मैं आऊं जणो कई तोतों रो, सूवटों रो बहुत बड़ो झुंड लेन आऊं। काम पड़े तो कदी याद करजो जिंदगी रे मों, मने है जको सेवा रो मौको देजो। आप है जको म्हारे बच्चों रा प्राण बसाया, एन आज है जको ए म्हारा प्राण बसाया रे बरोबर है। क्योंकि जकी संतान ने जन्म देवो जणो बा संतान जीए तो आपे ही फूटरा लागो, टाबरों बिना तो आपे ही फूटरा नी लागो। वा भाई, राजकुमार वारा धन्यवाद करन आगे जको रवाना होया। बेवतो बेवतो आगे जावे, एक जंगल रे मों आग लागोड़ी। जंगल रे मों आग लागोड़ी, आगे कई एक आग है जको धीरे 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 भयंकर जको भारी वन हो नी, उणने जको बा आग होले होले बढ़ री। एन भारी जंगल होणे मों सूखा सूखा कई है जको मोटा मोटा झाड़का हा। एन सूखा सूखा झाड़का होणे माथे जको मधुमक्खियों रा छत्ता हा। मधुमक्खियों रा छत्ता यानी मध। उणने बा आग जावण ढूकी, माखियों भेळी होन आवण ढूकी, राजकुमार देख्यो रे माखियों आपणे खा जाई। एन राजकुमार चारों ओर भरणावण ढूकी, उण मधुमक्खियों में एक बहुत बड़ी मधुमक्खी राणी ही। वा है जको राजकुमार ने कहे, हे राजकुमार, आगे जको म्हारा घर है, अणगिणित हजारों री तादाद में मधुमाखियों रेवे। अजी तो आग छोटी है, जिण समय में आग आगे बढ़ी वायरे रे हाथे, जणो मोने जको मोरा एक रा ई प्राण बसे को। मोरा प्राण बसे नी, मैं जको मर जाऊं। इण वास्ते थोने मोरो काम करनो पड़ी, और ने जको आगे आवे जकी आग है जको आपने रोकनी पड़ी। राजकुमार देख्यो, छोटी सी मधुमक्खी है, आपणे कह दियो तो आपणे कहूँ बात मान लो। अड़ने देखे तो अणूती मधुमक्खियां ने मधुमक्खियां रा दुनिया भर रा छत्ता। अण देख्यो रे आपणे धर्म रो काम है, धर्म रे काम रे में आपणे आंडो नी करनो, ढील नी करनी। अण मधुमक्खी रे कहणे आपणे जको वो काम तो करनो पड़े। अब राजकुमार कहूँ कीनो, बा आग है जको आवे ही नी कने जको बे लकड़ियां जलता जलता। उण लकड़ियों रे बिसरे में कट लगायो, बिस में हूकी लकड़ी आगी लेणी शुरू करी, लेतो लेतो वस में जगह कर दी। जगह परीका घणी हारी जगह कर दी, जगह आग है जको अड़ू अड़ने पूगे नी। बे लकड़ियों बळती बळती नेड़ी आई, जड़ने होंदो आयो, उण जको लकड़ियों बे बुझ गई। बुझी जणो बा आग शांत होगी। आग शांत हुई, मधुमक्खी एक स्त्री रो रूप धारण कर के, हे राजकुमार, हे महापुरुष, आप आज बहुत बड़ो कार्य कियो। दुनिया भर री मधुमक्खियों री जान बसाई है, आ जान आप ही बसाई है। बाकी आ आग है जको म्हारे घरों तक पूग जाती, जित्ती है जको मधुमक्खियों ही बोरे हैंगों री है जको मौत आ जाती, सब मर जाती। इण वास्ते आप म्हारे वास्ते बहुत ही अच्छो कार्य कियो, पर जाओ, कदे मोरो काम पड़ जावे तो याद जरूर करजो। एन मैं थारे वास्ते हाथ री हुजूर हूँ, एन सेवा रो मौको मोने भी देजो। अब राजकुमार कह्यो, मैं याद कीकर करूँ, आप है जको चींटी बिसल बजा दीजो, उण समय में मैं हाजिर हूँ उठे। अणगिणित मधुमक्खियों रो संग रे हाथे आवो। केवो रे मने खा जाओ तो नहीं, आपने खा जाऊं, हैं? आपने खाऊं जणो तो बात ही पूरी हुई, मोरे कोई एड़ो सट डिग्यो थोड़ी है। अब है जको मधुमक्खियों वसन देन वे गी परी, अड़ने है जको राजकुमार भानु प्रताप रवाने होया। पहलो है जको मछली, दूसरी बार कीड़ी नगरे हूँ, एन तीसरी बार आप जणो तोता हूँ, चौथी बार मधुमक्खियों कह दियो, भाई थे मोरे वास्ते वो मोरे माथे एहसान कियो तो एहसान उतारने रो प्रयास करो। वा भाई, भानु प्रताप आगे आगे रवाना वे, बेवतो बेवतो हर नगर में जावे ने पूछे, भाई एड़ी कोई रहस्यमयी राजकुमारी है, जके स्नान करन बारे आवे ने उणरा पगलिया मंडे जको आंकू रा मंडे। कोणी कह नी सक्यो, बेवतो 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 आगे कोई नगरी आई, आगे कोई नगरी आई, उण नगरी हूँ बाहरले पाए एक बगीचो। बगीचो, बगीचे कने एक सरोवर। राजकुमार देख्यो सरोवर है, पानी है, ने घोड़े ने पाओ, ने बगीचे में आराम करो, ने सुबह भले अठे जको आगे नगरी है, नगरी में जाओ। एन भले पतो लगाओ, मिली तो ठीक बात है, नी तो अपनी कोशिश तो पूरी कर दो। पर देखो, सपनो आवे जको तो धरती रे माथे कोई न कोई जीतो जागतो सबूत वे, जणा वो सपनो आवे। एड़ो कोई सपनो नी आवे जको इण धरती रे माथे नी है, क्योंकि नी वे जकी चीज कदी दिखे कोनी, जकी चीज अपने कने नी वे, अपने पड़ोसी कने नी वे, गांव कने नी वे, देश कने नी वे, लेकिन धरती रे माथे तो कटी कटी बात चीज वे जद है जको आपणे वा चीज देखणे मिले। तो अठीने जको राजकुमार घोड़े ने पापरो आप है जको सरोवर रे छेटी जान बगीचे रे में घोड़े ने छोड़ दियो, आप है जको आराम करे। आप आराम करे जेड़े दो कोई लड़कियों आई, दो लड़कियों आई, एक तो कपड़ा लिवड़ान वा बारे खड़ी सरोवर रो, एक है जको सरोवर रे मो स्नान करने वास्ते पड़ी। स्नान करने वास्ते पड़ी, स्नान करन री उन, अब जको स्नान करने गी नी, वा ही राजा री राजकुमारी, उणरो नाम हो रैना। एन कंकु रा पगलिया है जको रैना रा पगों रा ही मड़ता। बहुत बड़ी अद्भुत राजकुमारी। बारे खड़ी जकी दासी ही। रैना स्नान करन री, दासी ने कह्यो, म्हारा कपड़ा केड़ा है, हंभाल दे कोनी, ला बारे ला, कपड़ा पहरूं मैं। वे कपड़ा हंभालिया कोने मो, कपड़ा पूरा नी, आधा कपड़ा। रैना दासी ने कह्यो, छोरी, मैं तने कपड़ा पूरा मंगाया थे, कपड़ा ही पूरा नी लाया म्हारा, हमारा कपड़ा पहरणा। जणो कह्यो, बाई जी, थोड़ी जेज थे पाणी रे मो बैठा रहो, जेड़े मैं थोरे वास्ते कपड़ा लेन आऊं। अठीने जको राजकुमार भानु प्रताप री नजर पड़ी, राजकुमार भानु प्रताप है जको राजकुमारी रे माथे मोहित हो गया। मन में विचार देख्यो रे कितनी सुंदर राजकुमारी है, पर भानु प्रताप ने इण बात रो पतो नहीं है कि इणरे जको पग है जको कुंकु रा मंडे। वे जको आपरे बगीचे रे में हूता रिया। आ दासी उठूं रवाने होण ढूकी न, कपड़ा लेन पासी आवण ढूकी न, बगीचे रे में कोन आवे, बगीचे रे में एक आदमी ने हूतो देख्यो, भानु प्रताप ने। माथे नजर पड़ी, वा तो है जको दासी मोहित होगी। दासी मन में, राजकुमार तो मोहित होया राजकुमारी माथे, दासी मोहित हुई राजकुमार माथे। और मन रे मो विचार देख्यो, इण आदमी रे हाथे ब्याव कर दो तो अपनी जिंदगी सार्थक हो जावे। कोई धन संपत्ति कईं नी सहीजे, खाली इण आदमी रो प्रेम सहीजे। लेकिन प्रेम किणने के? प्रेम तो अंतरात्मा रे में बड़े जागृत वे, लगाव राखे, वही प्रेम वे। बाकी आप जाणो कुछ समय री खुशियों रे वास्ते कोई काम वासना रे आतुर हो न अगर प्रेम राखे तो वो कोई प्रेम, प्रेम नहीं है। वा तो काम वासना जद भी समाप्त हो जनो वो प्रेम टूट जाई। लेकिन प्रेम तो वो है जको काम वासना रे कोई लेणो देणो नहीं। प्रेम दो दिलों रे बीच में वे। प्रेम दोनों महान आत्माओं रे बीच रे में वे। और प्रेम अंतरात्मा रे में बड़े जागृत वे जद प्रेम वे। अबे जको दासी मन में विचार देख्यो, इण आदमी रे हाथे ब्याव कर लूं, पर इण आदमी ने जगाऊं पूछूं जण ठा पड़े। उण राजकुमार ने हेलो कियो, पूछ्यो और राजकुमार ने कह्यो, आप कुण हो? के मैं फलाणी फलाणी नगरी रो राजकुमार भानु प्रताप। अठे मैं खोज में आयो हूँ, एड़ी राजकुमारी म्हारे सपने रे में आई। एन उण राजकुमारी में बहुत बड़ो रहस्य देख्यो, वा स्नान करन बाहर निकले जणो कुंकु रा पगलिया मंडे। और उण राजकुमारी ने मैं पावण वास्ते आयो, उण हाथे ब्याव करने वास्ते आयो। अच्छा, उण राजकुमारी हाथे ब्याव करने आयो। हाँ, तो उण राजकुमारी रे मो कईं महत्व है और भी थे हुण्यो कोई? और तो मैं कईं नहीं हुण्यो, पण आ चीज जरूर मैं देखी सपने रे मो कि बा हिनोन करन बारे आवे जणो पगलिया कुंकु रा मंडे। अरे, उणरो हपनो छोड़ दो, उणने परणीजणे वास्ते तो कई मिनख आया, बा अठे री राजकुमारी है, अठे री राजकुमारी है, और उणने परणीजणे वास्ते घणा ही आया। एन आप जाणो बा हमें है ही अठे ही, सरोवर रे में स्नान करे, एन उण वास्ते मैं कपड़ा लेन जाऊं। सरोवर में स्नान करे, वो कपड़ा लेवण जाऊं, और उणने ठा पड़ गयो, थोने ही मारी, मने ही मारी। इण वास्ते थे तो अठे ही बैठा रहो, पर उणनो है जको उणरे हाथे ब्याव करनो वे तो हपनो छोड़ दीजो, क्योंकि कई राजा महाराजा अठे आया, वोने जको सबों ने मार दिया। आ किणरे हाथे ब्याव नहीं करे, उणरे हाथे ब्याव करने सपनो थे निकाल दो। अब राजकुमार तो ठेठ तेवड़ न आया, उण मिनखों रे डरे, थोड़ा ही डरे। पण राजकुमार उठे बैठा रिया, आ है जको राजकुमारी ने कपड़ा दिया, राजकुमारी कपड़ा परा पहन रवाने होण ढूकी, उणने जको बे पगलिया मंडिया नी। राजकुमारी रे हामे तो राजकुमार भानु प्रताप देख्यो कोनी, पण बे सरोवर रे कने गया के पग मंड्योड़ा देख्या कंकु रा। और मन रे मो विचार आयो, आ ई राजकुमारी है और इणरे हाथे अपनो ब्याव करनो, कीकर भी करनो, अपने इणरे हाथे ब्याव कर दे। अब राजकुमारी न दासी तो बे तो महलों रे मो गई परी। दासी ने इण बात रो सब पतो है कि भाई राजकुमार भानु प्रताप राजकुमारी रैना रे हाथे ब्याव करनो चावे। पर दासी मन में विचार देख्यो, रैना रे हाथे ब्याव को करण दो, उण भानु प्रताप रे हाथे ब्याव आपे करो। वो राजकुमार है, एन आप ही कठई बड़े राजकुमार रे लारे जाओ, एन मोटे रजवाड़े में जाओ तो अपनो ही मान सम्मान बढ़ जाई, आप होरा हो। अठे जको मिनखों री चाकरी करो, पग दबाओ, अण करती तो खुद राजराणी बण बेवो तो बहुत बढ़िया होई, अपनी जिंदगी संवर जाई। एन भगवान अपने वास्ते भेज्यो है, प्रयास करो तो आप उण हाथे ब्याव कर सको। वा भाई बा दासी आप जणो उठे गई। एन दासी उठे परी जान भळे जको मिली उणने जान बात करी, कह्यो, आप कहो जितो धन दे देवां आपने, पर मने उण राजकुमारी मने मिलाओ। जद कह्यो, राजकुमारी तो मैं मिला दूं, पण राजकुमारी शर्तों अजीब राखे, बे शर्तों आप पूरी वे कोनी, मैं कर देऊं, शर्तों मैं पूरी कर देऊं, थे जको राजकुमारी मिलाओ तो खरी। उण टेम रे में उण दासी ने पक्को बहम हो के ओ आदमी अपने हाथे ब्याव करे कोनी। पण राजकुमारी हूँ आप ही इणने मिलण को दो। इण वास्ते पहला राजा हूँ मिला दो, राजा शर्तों कह दे, इणनो तो पापो कट जाई। और अठूं रवाने होई थाको जणो म्हारे हाथे ब्याव करनो ही पड़ी। उण दासी कह्यो ही हो कि राजकुमारी और म्हारे उणियारे में कोई फर्क नहीं है, मैं एक जैड़ी हूँ। एन आपे जको म्हारे हाथे ब्याव कर दो। एन मैं आपरो जिंदगी भर है जको सेवा करूं, मैं आपने कदी दुख नहीं देवूं, म्हारे हाथे ब्याव कर दो। राजकुमार कहे, कुण कहे करनी बात, मैं तो ब्याव करूं राजकुमारी हाथे। तू पोंसावे, अठे राजकुमारी है कि नहीं है, पुगावे कि नहीं पुगावे, नहीं पुगावे, तू ना दे दे। जणो कह्यो, मैं पुगा देऊं, हालो राजा रे दरबार में, राजा हूँ बात करो। बा दासी है जको राजकुमार भानु प्रताप ने राजा रे दरबार में लेगी। राजा हमासार पूछ्या, आप कुण हो? मैं जको फलाणी फलाणी नगरी राजकुमार भानु प्रताप हूँ। मने एक सपनो आयो और सपने रे मों मैं आपरी राजकुमारी रे दर्शन किया और मन रे मों विचार आयो कि मैं उण राजकुमारी हाथे ब्याव करूं। राजा कह्यो, भाई या तो बात ठीक है, राजकुमारी हाथे ब्याव करो तो मैं तो राजकुमारी ने परणान बीर कर दूं, पण उणूं पहला चार शर्तों है। चार शर्तों अगर आप पूरी करो नी, तो मैं म्हारे राजकुमारी रो ब्याव आपरे हाथे करूं। जे आप शर्तों पूरी नी कर सको, तो मैं राजकुमारी रो ब्याव आपरे हाथे कदी नी कर सकूं। जणो कह्यो, मैं शर्तों पूरी करने रो प्रयास करूं, बताओ कई शर्तों है। जणो राजा सबऊं पहला शर्त बताई कि हेंगों पहली शर्त तो आ है कि मैं आप जणो एक पायली, यानी 2.5 किलो सिरमी लाऊं, वा सिरमी है जको मैं नदी रे मों फेंकूं, वा सिरमी मैं नदी रे मों फेंकूं और नदी रे मों वे सिरमी रो एक एक दाणो आप जणो थाने पाछो लावणो। वे दाणा चुगन लावणा, वो ही टाइम है थारे कने 7 दिन। 7 दिन में वो काम कर लेवो नी, तो है जको दूसरी शर्त मैं आपने देऊं। इयों करते करते म्हारे कने हात शर्तों है। पहली शर्त जाओ पूरी करो, उणने बाद रे मों मैं दूसरी शर्त आपने दूं। तो राजा आपरे आदमी ने कह्यो, जाओ, एक पायली सिरमी है जको नदी रे मों फेंक दो, एन ओ सिरमी लान दे दई, तो पछे दूसरो सवाल इणने कह दे। तो राजा रा आदमी गया जको सिरमी ले परी नदी रे मों फेंक दी। इण विचार देखियो नदी रे मों बड़न आपे है जको जिंदगी भर खपो तो सिरमी भेळी नी कर सको, और अपने बाप दादो ही भेळी नी कर सके। इयों करते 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 उण मछलियों री याद आई। ओ हो, मछलियों है जको जल रो जीव है, एन आपां ने कह्यो कदी काम पड़े जणो याद करजो। आपणो हमें ही तो काम पड़्यो है। आज आपणे काम पड़्यो है, आज आप वाने याद नी करो तो आपणे वे कदी काम आई? याद करन तो देखो, जे काम आई तो बहुत ही बढ़िया बात है। वाह भाई, उण है जको नदी रे मों कम पाणी उठे जा पर संभूकी खादी है। संभूकी खान याद करी है, हे मछली रानी, आप मने वचन दियो, काम पड़े तो याद करजो, आज म्हारे काम पड़्यो, आओ। उण समय रे मों उठे वा मछली प्रगट होगी और कह्यो, हे महापुरुष, आपरे कई काम पड़्यो? के राजा, म्हारे जको एक राजा री राजकुमारी है, जिणने जको कांकू रा पगलिया मंडे, उणने हाथे म्हारो ब्याव करनो। पर राजा कहूं कीनो, ब्याव करने हूँ पहला चार शर्तों दीनी मने। पहली शर्त है जकी, एक पायली सिरमी है नदी रे मों फेंकी बे चुगन लावणी। पर संभव नहीं है, मैं तो एक भी सिरमी अठूं है जको नहीं ला सकूं। पर आपरी अगर सहायता मिल जावे, आप म्हारी मदद करो, तो वे सिरमियों मने लान दो री, तो है जको पहली शर्त में जीत जाऊं। मछलियों कह्यो, इण बात री क्यों चिंता करो, ओ तो म्हारे डावे हाथ रो खेल है, हमारो काम मैं कर देऊं। तो है जको हुरू करो थे काम। राजकुमार नदी रे किनारे बैठ गया ने बे मछलियों आप जाणो भेळी होण ढूकी, एक दूसरी मछलियों कीनो कांटेक्ट। ए समाचार पुगायो, कह्यो आप ए नदी रे में जित्ती सिरमियों पड़ी है जकी हेंग लाओ रे। हमें राजा तो कही है जको आ पहली शर्त ही, ए लारली तीन शर्तों तो कहणो पड़ियो ही कोनी राजा रे कदई। पहली शर्त रे मोय कई राजकुमार, कई राजा महाराजा, बड़ा बड़ा भूपति हारन गया परा। जणो उठे तो सिरमियों रे ढगला पड़िया नदी में। पर उण राजकुमार भानु प्रताप हारू तो एक पायली सिरमी फेंकी। जणो बे मछलियों एक बीजे ने आवाज लगान कह्यो, सिरमी जित्ती पड़ी जकी हेंग भेळी कर नदी रे किनारे बाहर राख दो। बे मछलियों एक एक, एक एक लावणी हुरू करी है। मछलियों तो अणगिणत ही, कोई हजारों री तादाद में मछलियों रहती, पाणी रे में जीव तो घणो ही वे। ला-लान आप जाणो एक पायली नी, दो पायली नी, 10-10 पायली बारे जको सिरमियों रे ढगला कर दिया। एन राजकुमार धन्यवाद दिया, धन्यवाद मछली रानी, आप है जको म्हारी सहायता करी, मैं आपरो बहुत बहुत आभारी है। मैं तो आपरो जको प्राण बसायो है, वो तो एक छोटो सो काम कियो है, लेकिन आप है जको बहुत बड़ो काम कियो है। देखो, आप जाणो लाखों रुपया कमावे, लाखों रुपया जेब में वे, जणो तो मिनख ही लाखों रुपया दे दे, बिण में कोई बड़ी बात नहीं है। जेब रे में रुपयो ही नहीं वे, अगर 100 रुपया कोई उधार ही दे दे, जणो बा एक बहुत बड़ी बात है। ज्यों ही राजकुमार देख्यो, आप तो जल रो जीव हो, म्हारे तो डावे हाथ रो खेल, मैं आपरा प्राण बसा दिया, लेकिन इणे मोय सिरमियों लावणी म्हारे बस री बात नहीं ही। आप है जको पूरी आपरी जित्ती साथी आ मछलियों ही जको ने हेंगों ने बुलान म्हारो काम कियो, मैं बहुत बहुत आभारी, बहुत बहुत धन्यवाद। अब मछली रानी तो उठूं गई परी। एन अड़ने है जको उण राजकुमार भानु प्रताप राजा रे आदमी ने कोई हमासार भेज्यो, जाओ कोई बर्तन लेन आओ। क्यों बर्तन आपने दियो ने एक पायली री बा बर्तन, कि एक उनको वे सिरमियों घणी है, घणी कित्ती, कि देखो तो खरी अणूती पड़ी है। जान राजा रे हमासार दियो, राजा ने कह्यो, राजन, राजकुमार तो भळे बर्तन मंगावे, क्यों के सिरमियों घणी है, कि इत्ती, इत्ती तो ठा कोनी बात। तो जाओ लेन जाओ। मोटा मोटा है जको बे तसला लेन गया, भर भर लेन राजा रे दरबार में मेल्या। राजा रो बाको फाटो, बकाल रो घी पाणी रे भाव। राजा कह रो, ओ कांई राजकुमार है सिरमियों लाई कठूं? के पाणी रे मों। कीकर लाई? के लाओ भले कीकर, उणो कांई तो इत्ती, इत्ती तो भळे थोरे कठी फेंकोड़ी हुई। के फेंको तो हदाई हो, कई राजकुमार राजा मोटा मोटा अठे परणीजने आवे, एन हेंगूं पहली शर्त ही है जको अण में हार जावे, एन पछे बीजोड़ी शर्तों तो केवणो म्हारे कदी काम पड़्यो कोनी। पहली शर्त रे मोय वे तो हार जावे। और थे जित्ती सिरमी मोय जकी हेंग लेन आया रखा, आओ, कोई ग्रह गया ठा कोनी, मैं गिणती करी कोनी, पण लाई तो हेंग री। राजा बहुत बहुत धन्यवाद दिया। राजा ही देखियो, म्हारे राजकुमारी री वरी होई है, बहुत ही बढ़िया काम कियो। अब दूसरी शर्त, के बोलो दूसरी शर्त कांई है? दूसरी शर्त म्हारी आ है कि एक पायली शक्कर, चीनी, शक्कर रा दोणा है जको मैं रेती रे मों फेंकूं और एक एक दोणो चुगन हेंग पासो लाऊं। कह्यो फेंक दो। आसी रेत ही, एन रेत रे मों बे शक्कर रा दोणा फेंक दिया। अबे शक्कर रा दोणा फेंक्या अन राजकुमार कह्यो, भाई थे तो हेंग अठूं जाओ परा, एन थोरे जित्ता दोणा है जको बारे घेरो लगा दो, सेठी सेठी मैं जित्ता होई जको चुग लेऊं। टाइम कितो है? टाइम इणो ही 7 दिन। चलो 7 दिन रे मों मैं चुग लेऊं, थे तो जाओ। राजा रा आदमी तो गया परा सेठी। अब राजकुमार भानु प्रताप कहूं कीनो, याद आई कि अपणे जको कीड़ी नगरे ने मैं बसायो। और कीड़ियों मने वचन दिया, कदी काम पड़े तो मने सेवा रो मौको दीजो। आज जको ओ काम पड़्यो, ओ काम तो कीड़ियों कर सके, बाकी आपे तो कर नी सको, क्योंकि कीड़ी कांई है घणी वे, घणों में घणी ताकत वे। एक महात्मा भले मिनख कह्यो है कि केस रास कर लो कसे, केस रास कर लो कसे, कीड़ी कण दे ढुवाए। केस के बालों ने, और आप जाणो एक बाल वे, ये तोणियो वे तट दे तोणी टूट जावे। हागे ही वे घणा रा बाल भेळा करन अगर उणो रोंडू बणायो वे न पछे कर लो के ऊंट ने बोदियो वे नी, तो ये उणने आगो पासो होणो को हारन, क्योंकि घणों में घणी ताकत वे। केस रास कर लो कसे, कीड़ी कण दे ढुवाए, कीड़ी एक वे तो कईं को वे नी, और घणी कीड़ियों वे तो आप जाणो रात भर रे में कोठी खाली कर दे। करोती से काष्ठ कटे, करोती एक दोंतो वे, लकड़ी रे बोटो देणो वे तो वो बोटो कदे ही नी आवे। और घणा रा दोंता वे, लकड़ी रे बोटो देणो वे, झट दे तो एक लकड़ी रे दो टुकड़ा हो जावे। और तीड़ी खेत खा जाए। एक दो जीवड़ो तो हर साल आवे, उणूं कईं फर्क नी पड़े। पर जिण समय रे मों तीड़ी दळ पड़े, तो खेजड़ियों रे माथे लूणकड़ो को सोड़े ने, आकड़ों रे माथे पोंदड़ा को सोड़े ने, केरड़ों रे माथे आप जाणो, कोई फळ लागोड़ो वे तो को सोड़े। तीड़ी तो तीड़ी वे। आ एकदम है जको हेपट रो ही वे। एन उण कीड़ियों ने याद करी, उण समय में कीड़ियों मुख्य कीड़ी ही, एन वा नारी रूप धारण करन हमें खड़ी हुई। कि हे महापुरुष, बोलो म्हारे लायक कोई काम है तो आज जको आप मने याद किया। जणो कहे बीजो तो म्हारे कईं कोनी, एक पायली, एक पायली शक्कर है जको अठे शर्त रूप में उछाळियोड़ी है, मने तो एक ही दोणो को दिए, फेंकी तो एक पायली अठे, पर मने तो दोणो एक ही दिए को। वा पायली शक्कर है जकी सुगंधा भेळी कर इणे जको बर्तन रे में नोख दो, तो है जको मैं थारो जिंदगी भर एहसान नहीं पात्रूं। कीड़ियों के होश ही नहीं करनो। अब कीड़ी है एक दूसरे ने बात करते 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 अणगणत कीड़ियों भेळी हुई। वो है जको बर्तन उठे मेल्यो, धूड़ रे मोय हमो नमो कर दियो, कोना कोना बार राख्या। कीड़ियों बे शक्कर रा दोणा ला ला दे मो, दे मो, यूं करते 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 आप जाणो घंटे भरूं तो बे पूरी पूरी शक्कर ही जगह है उण तसले में नोख दी। समय दियोड़ो हाथ रो, 1 घंटे में काम कर लियो। राजकुमार जान आपरे भवन रे में सो गया। दन उगो, राजा रे दरबार में हाजिर होया। राजा कह्यो, कीकर दन सही रिया है, काम मैं कर लियो, कीकर? कीकर कहूँ, आपरे बे शक्कर ही तो भेळी करणी कहूँ, तो बा मैं कर दी। जाओ एक आध दोणो थाने हाथ आवे तो लो। बे जान जोवे तो एक ही दोणो हाथ नहीं आयो। एन राजा रे दरबार में बा शक्कर ले जान हाजिर करी। राजा कह्यो, अरे वाह रे वाह, धन्यवाद है। वाकई में आदमी कोई मान है, आ है जको शर्त पूरी कर दी, धन्यवाद है भाई। एन राजकुमार रो ब्याव इण हाथ करनो पड़ी, पण शर्तों दो बाकी है। कह्यो हट के कह दो थे, हर शर्त रो 7 दिन रो समय, कि हमके शर्त आ है, मैं जको 1 मण धोन, 1 मण धोन धरती रे माथे है जको यूं बिखेरो। 1 मण धोन धरती रे में ओलोड़ो बो धोन है जको आप जाणो माथे खदोड़ा करिया है, धरती रे में ओढ़ दियो। ओ धोन भेळो कर म्हारे जको अठे लान हाजिर करो, तो पसे है जको चौथोड़ो सवाल मैं पूछूं। एन चौथोड़ो सवाल हेंगों भारी हो। तो वो मण धोन तोल परो आसी रेते री भों ही, एन उण रेते री भों रे मोय जको पहला तो नोक्यो अन पसे जको माथे फिरिया पसा हो आदमी उण धरती रे मोय हेंग ओढ़ दियो। वो धोन धरती रे मोय ओढ़ियो जणो दिखे तो कईं कोनी, सावळ कठी कठी धोन दिए, पण 1 मण धोन है वो भेळो कर देवे। मन में विचार आया, अरे हमके ओपे शर्त हारी, ओपने आ राजकुमारी मिले कोनी। और अब है जको अपने हार खाणी पड़ी। पण जेड़े याद आई, तोते रा प्राण बसाया, तोते कह्यो कदी काम पड़े तो याद करजो, जणो हमें काम पड़ो है, आज तोते ने याद करो। उणे जको तोते ने याद कीनो, तोतो उठायो, कह्यो, म्हारे एक काम है। बोलो सा। 1 मण धोन है सावळ, वे है जको धरती रे माथे नोखन ओढ़ दिया। है तो चार लाटों री भों रे मो, पर मैं हूँ तो वे भेळा वे कोनी। मैं घणा रो 7 दिन खपूं तो किलो 2 किला भेळा करूँ, सोणू तो 10 किला भेळा करूँ, पण वो मण धोन है जको मैं भेळो को वे। तोते कहे, होश मत करो, म्हारे समाज रा मिनख है, म्हारे समाज रा जका पक्षी है, जको ने हेंगो ने मैं भेळा करूँ। एन पसे है जको मैं आपरो ओ काम कर लेऊँ। एक दोणो ही धरती में नहीं रहण दूँ। सूवटे जको, जिता सूवटा जको ने हेंगो ने बुलाया, एन सूवटे आपरे सौ सौ बे सावळिया है जको भेळा करणा शुरू किया। एन भेळा कर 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 एक है जको पसेड़ी रे माथे हेंग नोखन के एक ही हमें जको दोणो अठे धरती रे मो नहीं है। पक्की बात, पक्की बात है। एन राजकुमार धन्यवाद दिया, वाह रे वाह, बहुत बहुत धन्यवाद, बहुत ही बढ़िया काम कियो। एन थोरे पग ही म्हारे तो जीतनो है सा, एन थे ओ काम नहीं कियो तो म्हारा तो कोई हवाल हा। वाह भाई, राजकुमार रो भी काम हो गयो। राजा दरबार रे में राजकुमार हेलो कियो, आओ भाई, वे जको सावळ मण में हूँ तो उसावे कोनी, थे पकड़ो। राजा रा आदमी सावळ लेन दरबार में पेश किया। राजा कह्यो, वाह रे वाह, धन्यवाद, धन्यवाद। धिन है थारे मात पिता ने। पर मने लागे म्हारी राजकुमारी रो ब्याव में थारे हाथे ही होई, क्योंकि तीन तीन शर्तों जकी एक शर्त ही कोई पार नहीं कर सक्यो। तीन तीन ये जको भारी भारी शर्तों आप पार करी है ना, हमें वो ब्याव तो आपरे हाथे ही होणो है। पर चौथी शर्त एक बाकी रही है। चौथी शर्त बहुत बड़ी भारी है। कीकर? अब चौथी शर्त है थाने जको फूलों रो रस लावणो, मीठो रस लावणो है। एन वो रस ओ बर्तन पड़्यो, ओ बर्तन हेठो भरणो है। अच्छा, फूलों रो रस लावणो है, तो बर्तन यूं करो, मने दे दो। 7 दिन रो समय, 7 दिन में वो बर्तन भर ले आओ। वो बर्तन कम कम तो 7 किलो रो बर्तन हो। एन बर्तन सोनी सेम रे मो ले जा। याद आई मधुमक्खी और वो पे भलो कियो, वन वारा प्राण बसाया। हमें भाई आपणो काम नी करी तो बे कदी करी? एन वणे जको मधुमक्खी राणी ने याद करी, उण समय में बा आन हाजिर हुई। एन स्त्री रूप धारण करन के बोलो, हे महापुरुष, आप म्हारे वास्ते काम आया थे, लाखों जीवों री जान बसाई, बोलो म्हारे वास्ते कोई काम वे, सेवा वे तो मैं आपको करने तैयार हूँ। कह्यो तसलो पड़्यो, फूलों रो ताजो रस लान इणे मो नाणो। के ओ काम मैं कर लेऊँ, हैं? ओ काम मैं कर लेऊँ। अबे वे मधुमक्खियों तो घणी ही, मधुमक्खियों घणी जको मतो मत दौड़ी जो आप जाणो 2-3 घंटों में तो वो तसलो हेठ भर दियो। घणों री घणी ताकत वे, एकता में ताकत होया करे। पांच भाई एके वे तो पूरो गांव भी विचार करन बेवे, भाइयों में भलपण वसे, बैरी माने काण, टीटोड़े समझ अळूझियो परिवार और एक काण। अबे जको बे तसलो हेठो भरन लेन गयो, लो महाराज, ओ है जको फूलों रो कासो रस है। अगर शहद रूप में उपयोग करणो वे तो थोड़ा दिन पकावणो पड़े, और आ विधि अपणे कने है कोनी। एन इनो अंतर बणावणो वे तो अंतर भी बण जावे अण रस रो। पर ज्यों थारे जरूरत वे ज्यों काम में लेवो, पण मैं जको आपरो काम कर। राजा बैठा हो अभिवादन कियो, वाह रे जमाई राजा वाह, वाह रे जमाई राजा वाह। अब राजा तो जमाई कह दियो, क्योंकि वो तो शर्त रे अनुसार हगपण तो तय वे गयो। एन राजा आसन दियो है, अभिवादन करियो, हेठा बैठा है। एन आ बात फैलती फैलती है जको दासी तक पूग गई। दासी ने कह्यो, जाओ। बा दासी राजकुमारी री खास दासी, और राजकुमारी री महलों रे में दाऊ कोई जावतो कोनी, बा दासी जावती। दासी तक हमासार पुगा ने कह्यो, राजकुमारी तक हमासार पुगा दो। कहना को राजकुमारी ने अब परणीजण आलो आ गयो, राजकुमारी वर तैयार है, क्योंकि जितनी शर्तों है जकी उण पूरी कर ली, पूरी कर ली। कहो आदमी कोण है, एक भानु प्रताप नाम है। राजकुमारी रैना ने बारे बुलाओ तो थे बात कर दो, नहीं मैं बात कर लेऊँ। अब जको दासी मन में विचार देख्यो रे थारा भला वे थारा, बहुत ही बुरो हुयो, ब्याव तो आपों रे करणो, ब्याव आ राजकुमारी करी। आपे बात बताओ कोण? आ जको दासी मो जान मोली मोली बैठी। अबे जको मोली मोली बैठी, उण समय में राजकुमारी पूछ्यो, हे दासी, आज तू मोली मोली क्यों है, कारण काई? अब मोली मोली तो मैं कोई कारण बैठी हूँ, कीकर कहूँ, कई साल हो गया, थे जको ब्याव जोगा, थारो ब्याव ही नी हो रियो है। किता ही राजकुमार, राजा महाराजा आन गया, शर्तों पूरी वे कोनी। आखिर में थोरने ही जको मरणो पड़ी, जाओ कठे। राजकुमारी कह्यो, मैं को मरूं तो मारी मौत अद्भुत है। अब राजकुमारी री बात तो मतलब खास सहेली, तो थोरी मौत अद्भुत कीकर है? मारी मौत तो अद्भुत यूं है। खजानो है, खजाने रे मो एक नवलखो हार पड़्यो है। उण हार रे मो मारी जान है, क्योंकि मैं कोई तपस्वी री सेवा करी, मने वसन दियो, अर उणे जको वसन रूप में मने एक हार दियो। और कह्यो, ओ हार आप पैर सको, अर आप नी पैरो तो खजाने रे मो मेल दीजो, लेकिन बीजो नी पैरणो, जे बीजो पैरी, उण दिन आपरी मौत हो जाई। और वो हार है जको खजाने रे मो पड़्यो है, एन हार जड़ तक बीजो कोई नी पैरे, जड़ तक आपणी मौत वे कोनी, चाहे कुछ भी हो जाए तो। ठीक है, बा दासी बोली बोली है जको गई घरे। दासी रे जका पिताजी है नी, वे जको राजा रे उठे खजानजी रो काम करे, वो खजाने री चाबी वांरे कने। आपरे पिताजी ने जान कह्यो, पिताजी खजाने री चाबी थोरे कने, मैं जको एक आध छोटो मोटो हार ही नी पैर सकूं। कह्यो, आप कणा पैरो? अरे मैं राजकुमारी री दासी हूँ, मैं तो पैर सकूं, पर राजा री आज्ञा रे बिना मैं खजानो खोल नी सकूं। बा रोवण ढूकी, थाने खोलणो ही पड़ी। एन खजाने रे मो एक हार है, जको हार मने देणो पड़ी। थे हार मने देवो, तो ही जे जको मैं राजा रे दरबार में राजकुमारी सेवा में जाऊं, अन्यथा मैं सेवा में को आज जाऊं, को काल जाऊं। तो आप जाणो, राजा रे डबल महल हा, जोड़े जोड़ दो तीन चार महल हा। एक महल रे में ऊंची ऊंची महल रे में जको राजकुमारी बा बैठी, आपरे पलंग रे माथे सूती। दासी घणो बात करी, दासी रे पिताजी खजानजी हा, जान खजाने रो ताळो खोलियो, जा मो जा, थने पसंद आवे जको हार एक ले ले। पर है जको राजा ने राणियों ने किनी ठा नी पड़नो सी, राजकुमार ने किनी ठा नी पड़े, मैं जो घरे घर पैरूं। हुआ भाई वा दासी मो बड़ी है, दासी मो बड़ी, वो राजकुमारी पतो बतायो जको हार ले परो अने आपरे गळे रे मो पैर दियो। हार गळे रे मो पैर परो, आप जणो माथे ओढ़ दियो। एन आपरे पिताजी ने कह, लो हमें तालो दे दो, मैं हार पैर लियो। अड़ने उण दासी हार पैरतो बेळा वे, अड़ने है जको राजकुमारी री मौत होतो बेळा वे। राजकुमारी खत्म होगी। राजकुमारी खत्म हुई, मरती मरती आपरी माँ ने आवाज दीनी। और माँ ने आवाज दीनी, माँ दौड़ती दौड़ती आई, कह्यो, बेटी, कऊं होयो, कऊं होयो, कऊं होयो? के वो न मती वो, म्हारी तो मौत आ गई, पण एक बात थोने भळे कहूँ, म्हारी मौत तो आ गई, पण 8 पौर वे जड़ तक म्हारी आ लाश है जकी थे ठिकाणे मत लगाजो। अठे पलंग माथे सोपड़ी और कदाचित मैं 8 पौर हूँ पासी जीवती भी हो सकूँ। यूं? के हाँ, बिल्कुल 8 पौर मैं जीवती हो सकूँ। ए बेटी, काले तो थारो ब्याव हो, एन थारो ब्याव करावणो, आज थारी मौत होगी। हमें करावणो वे तो ये मैं, म्हारी तो मौत में आ होण वाली है, मैं तो अके हमें मरी, के हमें मरी ज्यों है, तो थोने कहवणे वास्ते या जीवती रही हूँ। अब म्हारी मौत आ गई, थे 8 पौर मने बाळजो मती, पसे जको भगवान कर जो मने जला दीजो। वा ठीक है, कईं कोनी। अबे जको राणी न राजा में यो पूरी पूरी है जको नगरी रे मो एकदम ही सुनसनी फैल गई, राजकुमारी खत्म हो गई, राजकुमारी खत्म हो गई। दासी रे गळे रे मो हार है जो कोई देखे नी, बारे काढ़े तो बा राजकुमारी जीवती हो जावे। अब राजकुमारी रा मरण रा हमासार पुगा न राजा हेंगों ने कह्यो रे कि हाको मत करो, चुपचाप घर री बात घर में राखो, क्योंकि राजकुमारी रो ब्याव मोड्यो और मैं इण आदमी ने भानु प्रताप राजकुमार ने जमाई कह दियो, जको हमें जमाई तो बनाणो पड़ी, दूजी लड़की रे हाथे ब्याव तो इणो कराणो पड़ी, तो बीजी किणे हाथे कराऊं? राजकुमारी री दासी है नी, उणे हाथे करा दो, बा राजकुमारी जीती जीती फूट री है, उणे हाथे ब्याव करा दो। अब दासी रा देखो केड़ा भाग खुलिया, जेड़ो जीव में जाणती, जेड़ी योजना बणाई, जेड़ो ही काम दासी रे वेग्यो। एन राजा है जको दासी ने बुलान दासी ने कह्यो, ब्याव तो म्हारे राजकुमारी रैना रो करणो, पण वा तो गई परी, अब है जको मैं थारो ब्याव करूं, थने स्वीकार है? कि बिल्कुल राजा महाराज, आप ब्याव करो तो मने स्वीकार क्यों कोनी? अब धूमधाम हूँ उण दासी रो ब्याव उण है जको राजकुमार भानु प्रताप रे हाथे करवा दियो। सोम रा जिण महलों रे मो राजकुमारी, उण होमले महल रे मो भानु प्रताप और बा दासी दोनों है जको गया परा। अब आधी रात रो टाइम होयो, एन उण समय रे मो दासी केवण ढूकी, पतिदेव, सुबह दन उगती ओपे अठूं हालां जणो होई। राजकुमार प्रताप कह्यो, भाई, हालो क्यों? अरे, म्हारो ससुराल है, कई दिन तो मैं अठे रहूं। एन हवार रो हालो एड़ो काम नहीं है। नहीं, नहीं, हवार रो हालणो पड़ी भाई। उतावळ करण ढूकी, राजकुमार ने थोड़ो यूं बहम लागण ढूको कि इणमें कईं फर्क लागे, हैं? इणमें कईं फर्क लागे। आ इतनी उतावळ करे, राजकुमारी इतनी उतावळ क्यों करे? आपरे बाप रे घरूं भला इतनी जल्दी कुण जावण ने खपे? आपणे महल सौंप दिया, पर महल रे मो आराम हूँ रहणो। एन आ कहे कि सुबह दिन उगती अठूं हालणो पड़ी, बात रे मो तो कईं न कईं राज है। पर अब करो कईं, आपणे कईं नाम ही नी लेणो है। आ सो कहती, एन आपे जको 10-15 दिन अठे रहो। बा यूं उतावळ करण ढूकी, आ है जको दासी रात रे में थोड़ी सी नींद आई, उणे हमें बहम कईं हो कोनी। एन राजकुमार भानु प्रताप होंद दियो ना, नेसे नींद ली नींद। भानु प्रताप कहूँ एक वो गळे रो मो हार हो जको देखियो भाई हार जोखमी जाई, अगर मतलब पैरोड़ो हार है तो कोनी पाड़ो फेरियो तो पाड़ नीसे आयो तो टूट जाई। वो हार ले परो साइड रे मो मेल दियो। हार साइड रे मो मेलियो, उण समय रे मो बा राजकुमारी रात रा जीवती होगी। अब रात रे मो राजकुमारी जीवती हुई, राजकुमारी मन में विचार देखियो, रे भगवान, वो न मती वो म्हारो हार कणी पहरियो है, म्हारे में धोखो कर दियो। पर म्हारी दासी कठे, अठे तो कोणी है कोनी, महलों रे आडो ताळो दियोड़ो है। खिड़की हूँ बा राजकुमारी रैना है जको बारे निकली। बारे परी निकळन दिन उगरे टाइम ही बा है जको सरोवर रे माथे गई, स्नान बीजो कियो, स्नान करन बारे निकली एकली। बारे निकली उणे जको पग हा नी, जका बे कोंकू रा मंडिया। कोंकू रा पग मंडिया, अड़ने राजकुमार कहूँ सुबह रे समय रे मो कठी बारे गियोड़ा। बे उण सरोवर रे मो हाथ धोवण आया, बा राजकुमारी आगे आगे बुई जावे न के बे कोंकू रा पगलिया मंडे। एन राजकुमार भानु प्रताप देखियो, अपणे हाथे धोखो वेग्यो, अपणे हाथे धोखो वेग्यो। एन राजकुमार जान हेलो कियो, ए राजकुमारी, आपरो नाम कईं है? म्हारो नाम रैना है। तो मैं राजकुमार भानु प्रताप हूँ, तो म्हारो ब्याव किणे हाथे होयो? मने इण बात रो पतो कोनी, आपने पतो है। तो आप राजकुमारी रैना आप हो, आपरे पगों हूँ तो ए कोंकू रा पगलिया मंडे, म्हारो तो ब्याव आपरे हाथे करणो, और म्हारो ब्याव बीजे रे हाथे क्यों करायो? के करायो किणे हाथे, मने इण बात रो पतो कोनी। तो ठीक है, तो आपरे हुयो कहूँ? कि म्हारी तो मौत होगी, हुई कीकर? जणे उण सारी बात बताई, मने जको बीजो तो कणी पूछ्यो कोनी, म्हारी एक दासी उण पूछ्यो, थारी मौत हो जाई, मर जाओ, जणे मैं तो म्हारे विश्वास रूपी बा मौत बता दी। वो हार है जको बीजो पहरे जणे म्हारी मौत हो जावे, गळे मूं काढ़े जणे मूं जीवती हो जाऊं। रात में कणी उण गळे मूं हार बारे काढ़ियो जणे मैं जीवती हुई। जणे राजकुमार भानु प्रताप ने बात रो पतो लागो। दुष्ट दासी है जको धोखो कर दियो, या राजा धोखो कर दियो, कहीं न कहीं अपणे हाथे जको अब धोखो तो दासी कीनो, राजा तो आबरू राख्यो कि ये जको जमाई कह दियो बिना परणाए तोरण बांधान मेलो, परणान मेलो। पर दासी है जको उण चोरी कर उण राजकुमारी हत्या करी। वा भाई भानु प्रताप राजकुमारी मिलिया, राजकुमारी ने कह्यो, मैं आपरे हाथे जल्दी ब्याव करूं, आप आपरे महल में जाता रहो। एन वो हार है जको म्हारे कने ही है, जिणे हाथे मैं ब्याव कीनो उणे गळे रे मो हार, मैं रात रे मो वो हार बारे निकाल्यो, हमें वो हार मैं उणे पहरण दूं। ठीक है, कोई बात नहीं। राजकुमार भानु प्रताप महलों में जान वो हार है जको छुपा दियो। हार छुपायो, दन ऊगे ने बा दासी बैठी हुई ने आपरे पतिदेव ने कहे, लो, हमें अठे हालो, कि उतावळ करनी है। वो हार तो लो, हार कठे, हार है कोनी, वो हार म्हारो कुण लेगो? जणो कहे, हार ने करी कहूँ, हार मैं पहर दूँ तो थे नहीं, मैं पहरूँ हार। हार तो स्त्री रो है, स्त्री पहरे, थे काण पहरो? स्त्री है तो हार है किणो? कि हार तो म्हारो है, तो दियो कण? के मने तो म्हारे पिताजी दियो। थारे पिताजी कुण? के राजा। तो आप हो कुण? कि मैं राजा री राजकुमारी रैना हूँ। हैं? राजकुमारी रैना हूँ। अच्छा, राजकुमारी रैना हो, ओ हार थाने थारे पिताजी दियो का? तो हालो दरबार रे मो, वो हार है जको देन जाओ, मैं हार किणी बीजे रे लूं। नहीं, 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 ओ हार तो भेळो ले। कहो, ए दासी, तू झूठी है। दासी कहो, दासी रे जको पग धूजण ढूका। तू झूठी है, राजकुमारी रैना रे हाथे धोखो कर दियो। हैं? राजकुमारी रैना रे हाथे धोखो कर दियो। जान राजा रे दरबार में जान कहो, महाराज, आपरी राजकुमारी रैना तो जीवती है, थे म्हारो ब्याव दासी रे हाथे करवा दियो। एन दासी आन पग पकड़िया, हे पतिदेव, हे पतिदेव, मैं तो जिंदगी रो है जको काम कर लियो, एन मारी गलती कर दी, एन मने मारो मती, मने छोड़जो मती। कहो, थने दुष्ट नारी ने जेल में बंद करूं या पछे फांसी रे फंदे माथे लटकाणी पड़ी। थे म्हारे हाथे बहुत बड़ो धोखो कियो, बहुत बड़ी दुष्टता करी, इण वास्ते मैं थने माफ नहीं करूं। राजा आप जणो आपरे राजकुमारी जीवती रा हमासार बहुत बड़ा राजी हुआ, एन ब्याव तो राजकुमारी रो ही करनो। अब दासी री बात राजा ने बताई कोनी, और उणे जको राजकुमारी रैना मना कियो कि दासी री बात किणी बताजो मती। एन दासी री बात किणी बताओ तो राजा है जको इने मार देई, किणी जीव री हत्या नहीं करावणी आमने बजे। उण कियो है तो उण गलत काम कियो तो वो आ जाणे, उण भगवान जाणे। तो राजा है जको राजा ने तीन ठा हो को अपनी राजकुमारी खत्म हो गई, हमें पाछी जीवती हुई जको हमें ब्याव राजकुमारी करा दूं। अब राजकुमारी रैना रो ब्याव राजकुमार भानु प्रताप रे हाथे करवा दियो धामधूम। राजकुमार भानु प्रताप उण दासी ने कहो, दुष्ट नारी, म्हारे आंखों धकूं जा परी। बा जको राजकुमारी रा पग पकड़िया, रोई, कूकी, कुरलावती, माफी मांगी। राजकुमारी ने दया आई रे बे आपणी माफी मांग ली, गलती कर दी, गलती तो म्हारी भी तो है, मैं भेद दे दियो। जद महात्मा कह्यो है कि एड़े मिनख ने कदी भेद नी देणो, अन भेद बिना कोई छोरी नी दे, छोरी वे कोनी। और उण दासी ने भेद नी दियो तो उण राजकुमारी री मौत नी होती। मैं गलती कर दी, भेद दे दियो, अब है जको इने जको आ रोवे, इने माफ कर दो। जणो माफ तो मैं कर दूं, जा थने माफ कियो, लेकिन माफ कियो पण मने अपनावणी पड़ी। जणो राजकुमार कह्यो, मैं तो अपनाऊं नी। ए आ जको राजकुमारी रैना कहे तो भले ये जको हाथ ले सके। जणो उण कह्यो, मैं दासी रूप हूँ, रैना ने कह्यो, थारी सेवा करूँ, मैं थारे भेळी रहूँ, ना पे जको बेन जरी मने जको हाथे राखो। एन आ बात है जको राजा रे काने पुगी, राजा कह्यो, दुष्ट नारी ने मारो। जणो रैना आडी फरन कह्यो, पिताजी, म्हारे कहणे जको इने माफ कर दो, मारो मती। आ के म्हारी गलती होगी, गलती इंसान वे, इने माफ कर दो। तो राजा रे कहणे दासी ने माफ कियो। एन राजा आपरी राजकुमारी रैना और दासी ने दोनों ने राजकुमार भानु प्रताप रे हाथे भीर कीनी। एने तीनों ही चढ़ घोड़े उठूं जको रवाना होया। बेवतो बेवतो भानु प्रताप आपरी नगरी में आया, राजा ने हमासार पुगा, राजा देख ने बहुत बड़ा राजी हुआ, खुश हुआ। राजा री रानी आपरे दोनों बहुओं री आरती उतारी, राजकुमार ने वदान करे लिया। एन इण प्रकार हुए जको राजकुमार आपरो सपनो पूरो कियो। एन उण दासी दुष्टता करी तो उणने जको उण राजकुमारी रैना माफ कियो, जण राजकुमार भानु प्रताप अपनाई, बीजो उणने अपनावत को नहीं। एन अबे जको राजकुमार अच्छी तरह हुए जको उठे आपरे पिताजी राजपाट आपने मिलियो, राजपाट चलावे और खाया पिया राज किया। तो दोस्तों, उम्मीद करूँ आपने आ बात वीडियो पसंद आयो वेला। बोडियो कनो सुणियोड़ी बात है सा, आपने सुणाई और बढ़िया लागी तो वीडियो लाइक कर दीजो, चैनल ने सब्सक्राइब कर दीजो, हाथे हाथे घंटी रो बटन दबा एन ऑल में सेट कर दीजो। पाछा मिलांला फिर कोई एड़ी बात रे हाथे। जद तक आप सबने हरिओम, जय महादेव जी।